अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। टाठो बच्चो अस्सलामु अलैकुम। आज छ अस पारुन कंजर्वेशन ऑफ प्लांट्स एंड एनिमल्स, यानी प्लांट्स तो एनिमल्स क्या अस कंजर्व पेवान करन तो कंजर्वेशन गो क्या मकसद क्या छ अमुक। अगर अस सिंपल वर्ड मज वनो कि कंजर्वेशन गो वाइसली यूटिलाइजेशन ऑफ प्लांट्स एंड एनिमल्स। अस वुछान छ कि सहस बद किस्मिक कुल छ आसान, सहस बद किस्मिक फंगस छ आसान, हेंड आसान छ, मशरूम आसान छ, इथे कन छ सहस बद किस्म छ आसान, जरासीम ते आसान छ, इथे कन सहस बद किस्मिक कुल आसान छ, सहस बद किस्म आसान छ, एनिमल्स आसान छ। यथ मज वुछो अस इंसेक्ट वुछो अस रेन ति रेन अगर वुछो अस रेन ति हद बद किस्म। अगर अस इथे कन वुछो अस कको छ अलग किस्म, वन कोकुर छ अलग किस्म, इथे कन वुछान छ अस हांगुल गो ब्याक जानवर, हापोत छ बदल जानवर, रूस कट गो बदल जानवर, यानी मुख्तलिफ किस्मिक जानवर आसान छ सन यथ कशीर मज वुछान छ अस। अगर अस पन्नी कशीर मज नजर त्रावो अस सहस बद किस्मिक जानवर, चूंकि युता पॉपुलेशन छ बढ़ा अमिच जरूरियात ति छ बढ़ा, यानी पॉपुलेशन बढ़ ज्यादा खुद ज्यादा जमीन गस आसन एग्रीकल्चर खतर, पॉपुलेशन छ बढ़ा ज्यादा वो गसन मकान ते आसन तीत, पॉपुलेशन छ बढ़ा वो गसन खन खुर्दन खतर ट्रांसपोर्टेशन गस आसन, सड़क गसन आसि, त्रेश छ जरूरत, वाटर डैमस गसन आसन तेल। अमुक यह पॉपुलेशन दबाव डायरेक्टली पेवान सान फॉरेस्टन पे। फॉरेस्टस मज सहस बद इत वोन अस तुह कि सहस बद कुल आसान यमो कैसन कुलन हुंद नाव पता या कैसन कुलन यूजेस पता। मिसाल तौर पर वुछा हमेश बहार वन ब्रोह पे हमेश बहार इस्तेमाल करान एज ए सनस्क्रीन बनान दुधहार तो यह हमेश बहार एज ए सनस्क्रीन गसान इस्तेमाल। इथे पे वन वागन या बन वागन वन तथ, इथे कन वन हापत हाक, इथे कन वन पमसालन आसान, यानी मुख्तलिफ किस्मिक कुल यमन हुंद पता कि यम हसा फलन ददस लगान। मगर कह कुल तम यमन हुंद वुकनस पता कि हो सकता है लेटर आंस में लगे तमन कुलन हुंद अहमियत पता, तम खसूसियत लगे पता। तो अम कुल या यमन कुलन हुंद पता अम कुल नेक्स्ट जनरेशनस तम वातन खतर पेवान अम कंजर्व करें, यानी प्रिजर्व करें। कंजर्वेशन गो कि यह पानस तम इस्तेमाल करें बे गसन नेक्स्ट जनरेशनस तम वातन। तो अथ वन यह गो कंजर्वेशन। पत् प्लांटन अलग किस्म तो जानवरन अलग किस्म। ये वाइसली यूटिलाइज करो जानवर, प्लांट, एनिमल, तो अथ वनो कंजर्वेशन ऑफ प्लांट्स एंड एनिमल्स। यानी कंजर्वेशन ऑफ प्लांट्स एंड एनिमल्स गो वाइसली यूटिलाइजेशन ऑफ प्लांट्स एंड एनिमल्स। यम एनिमल्स यम प्लांट्स अस यम कहीं अम कित करो या अम कित यह ग्रोइंग प्रेशर पॉपुलेशन प्रेशर सड़क बनान प्रेशर फर्नीचर बनान प्रेशर यह सैनिस फॉरेस्ट पे पेवान तो यम सतन तम कुल हेकन तमो कुल नश हेको तम कुल गसन जाय, तम कुल हेको इस्तिफादा हासिल कर कहीं यम अत जंगलस मज अम मूजूब मखसूस एरिया बनावा। तो यह मखसूस एरिया नेशनल पार्क किन सूरतन मज, इथे कन या वाइल्ड लाइफ सेंचुरी किन सूरतन मज या प्रोटेक्टेड जोनस मज बायोस्फीयर रिजर्वायर किन सूरतन मज एरिया करा मंतखब। तो अत मज यम ति जानवर आसन कह ति ह्यूमन एक्टिविटी आसन, चाहे कंस्ट्रक्शन आ, चाहे बाकी एग्रीकल्चर एक्टिविटी आ, चाहे बेति की लकर वकर कहीं कड़न अत मज सारे ह्यूमन एक्टिविटी प्रोहिबिटेड, चाहे ग्रेजिंग अम एरिया बनान कम खतर अमे प्लांट तो एनिमल स्पीशीज प्रोटेक्ट करने खतर। यह इंट्रोडक्शन कंजर्वेशन ऑफ प्लांट्स एंड एनिमल्स। तो इन लास्ट नटशल वनो कंजर्वेशन गो वाइसली यूटिलाइजेशन ऑफ नेचुरल रिसोर्सेज, वाइसली यूटिलाइजेशन ऑफ प्लांट्स एंड एनिमल पॉपुलेशन या फ्लोरा एंड फाना। मे उम्मीद तुह आसो यह इंट्रोडक्शन पसंद आमज। दियो इजाजत खुदायस हवाल। अस्सलामु अलैकुम।